Audio Jungle. Audio Jungle. सुतत रहे पुलिस जागत रहन चोर, भइल हाला होखते भोर। नमस्कार, हम चंद्रशेखर सिंह। खबर बटुए ब्रह्मपुर से, रिपोर्टर बानी सिंह जी। खबर का बटुए, एके रात में 3 गो दुकान में भइल चोरी के घटना। पुलिस पेट्रोलिंग पे उठ रहल बा सवार। अब खबर विस्तार से सुनी। ब्रह्मपुर में एके रात में 3 दुकान में चोरी भइल। अब पहिल का घटना स्टेट बैंक के सामने सोना के दुकान जौन की एमपी ज्वेलर्स के नाम से बा, 40,000 के संपत्ति जंगला काट के चोर लेके चलते बनलन। दूसरा घटना पर ध्यान दिहल जाओ तो ई घटना जौन घटल तवन मुन्ना शाह के साथ घटल। इनकर किराना के दुकान रहे ब्रह्मपुरे में, जौन आरा बक्सर वाला मेन रोड बा, ओइजे इनकर दुकान रहे। ओ जब इनकर दुकान के जौन रुपया रहे, उ रुपया के बक्सा तूरी के चोर लेके चलते बनलन। इहो ब्रह्मपुरे भइल। तीसरका घटना जौन भइल मुन्नू मिश्रा के किराना दुकान में भइल। ई तीनों एके रात में चोर घटना के अंजाम दे देले। अब ई एके रात में 3 दुकान में चोरी के घटना के अंजाम चोर दे देले, तो पुलिस पर सवाल उठल लाजिमी बटुए। लोग चर्चा के बाजार गरम बा। लोग कहत रहे कि एह तरह से एके रात में 3 गो घटना होता तो आखिर पुलिस पेट्रोलिंग कहाँ बटुए। पुलिस पेट्रोलिंग अगर रहित, चोर के अगर पुलिस के डर रहित, तो एके दिन में 3 गो घटना ना घटित होइत। बता दी कि एमपी ज्वेलर्स में जौन 40,000 के संपत्ति चोरी भइल बा, ई ब्रह्मपुरे के चिंताराम के दुकान में भइल बटुए। जौन चिंताराम के मकान रहे, इनके मकान में एमपी ज्वेलर्स के नाम से दुकान चलत रहे, जौन थाना से मात्र 100 गज के दूरी पर बटुए, स्टेट बैंक के सामने। अब सोच सकीला कि चोर कतना शातिर बने कि ना पुलिस के डर ना थाना के डर, थाना से 100 गज के दूरी पर घटना के अंजाम दे देता रहे। सवाल तो उठल लाजिमी बटुए कि आखिर पुलिस पेट्रोलिंग कहाँ बा। दूसरका घटना जौन घटल तवन मुन्ना किराना दुकान जौन की निमेज के रहे वाला हमें, इनकर ताला तूरी के चोर अपन इनकर रुपया लेके गायब हो गए। तीसरका मुन्नू मिश्रा जौन की निमेज पंचायत के धबनी गांव के रहे वाला हमें, इनको दुकान में घटना घटित भइल। इनकरो ताला तूरी के आ लेत के चलते बनलन। हालांकि जौन एमपी ज्वेलर्स के नाम से दुकान बा, एकर मुख्य ताला चोर काटे में नाकाम रहलन, ना तो बहुत बड़ घटना से इनकार ना कइल जा सकत रहे। काहे से कि यह दुकान में करोड़ों के गहना इनकर बटुए, लेकिन ई मुख्य जौन इनकर जहाँ सामान रखल बटुए, गहना रखल बा, ओइजा चोर ना पहुँच पइले। 30-40,000 के चानी ओनी के सामान लेके चोर चलते बनले। ई पीछे के जंगला काट के घटना के अंजाम देले। अब एजा के थाना के चाही कि ठंडा के मौसम आ गइल बटुए, एह समय सब लोग घर में रहेला आ चोर यही समय जागल रहेलन, तो पुलिस के भी जागे के पड़ी। पुलिस के भी पेट्रोलिंग गश्ती टाइट रखे के पड़ी, तब जाके ऐसा चोरी के घटना पर रोक लगावल जा सकेला। खबर शेयर करी।